और काहे इतना सुंदर लड़की अकेले बाड़ी? हाँ, थोड़ा देर पहले तक अकेला ना रहनी, क्यों रहे यहाँ। बाकी बदतमीजी कर देलस त हम ओकरा जाए खातिर बोल देनी। ओह, बदतमीजी। वो हमसे शादी करे चाहत रहे और हमसे बोलस कि वो हमसे प्यार करेला। इतना बदतमीजी तो हम बर्दाश्त ना कर सके नहीं। सच में? प्यार से कैद करे वाला जेलर हमके बिल्कुल पसंद नहीं है। अच्छा, वैसे आप अभी तक हमार सवाल के जवाब न दे ले पानी। इतना खूबसूरत, हैंडसम, जवान बिजनेसमैन बाहर में एकदम अकेला। वेल, ये समझ ली कि आप शादी के बाद सुना थी जेलर के पहचान गई नहीं, लेकिन ये बात हम शादी के बहुत समय बाद समझनी। बैड मैरिज? वेल, ये कोनो शादी ही नहीं है। नैना, नैना कहां बाड़ू तू? नैना, एगो औरत हमरा ऑफिस में आयल रहली आज, अपन पति और तोहार अश्लील फोटो लेके। तहार और ईशांत शर्मा के अफेयर चलता। हाँ, चलता। सो व्हाट? तहरा का हो गइल बा नैना? तहरा ये अंदाजा भी बा कितना बेशर्मी से तू एक्सेप्ट करत तारू कि तहार कोनो दूसर आदमी से अफेयर चलता? तहरा खुद पे शर्म आवे के चाहिए। तू हमार हस्बैंड हवा। वेल, लीगली यस, बट इमोशनली और फिजिकली तू हमार गला के ऊ पट्टा हवा जौन डैड हमरा गला में बांध के चल गईले। हमार शादी नैना दुबाश से भइल बा। ओह, दुबाश इंडस्ट्रीज। तू एगो केयर टेकर हवा, बस खाली एगो माली। तू हमार बाबूजी के ई घर के और ई स्टेट के एगो माली बाड़ा। वो कौन मूवी रहे? 2 फूल और 1 माली बाना। त तू माली बाड़ा और हम फूल बानी। वैसे हूँ एगो बायपोलर बाड़ी। जब खुश हो खेली तो इतना खुश हो खेली कि आउट ऑफ कंट्रोल हो जाएगी, और जब डिप्रेस्ड हो खेली। कम ऑन रणबीर, का तारा ना लगेला कि तहार के और के साथ अफेयर होके के चाहिए? इस शादी खेल के तू बोर ना हो गईला? कम ऑन बेबी।